जय श्री राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लसि, अरु धरि लाली लंगूरी। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। बोलो बजरंग बली महाराज की, ग्राम के समस्त देवी देवता की, ग्राम के शीतला मैया की, श्री रामचरित मानस की, बाबा गोस्वामी तुलसीदास की, श्रद्धेय अपने अपने माता पिता की, सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस के दरबार में बैठे परकोम ग्राम के जम्मो नर नारी, भाई बंधु, बाल गोपाल, शांति शक्ति भक्ति स्वरूप आदरणीय माता महतारी, निर्णायक सिंहासन में बैठे निर्णायक के ज्ञान के मर्मज्ञ गुरुजन, यहाँ के आयोजक समिति के सब पदाधिकारी, बहुत सुंदर प्यारे प्यारा साहित्य वर्ड से और छत्तीसगढ़ी भाषा में सब ल समो के रखने वाला एक मार्गदर्शक, तुलसी प्रतिष्ठान छत्तीसगढ़ के प्रचार मंत्री और हमर सबले बड़े सियान, मानस के पुरोहित, तुलसीदास की भूमिका निभाने वाला, वाल्मीकि के डगर में हम सब ला मार्ग देने वाला आदरणीय मोर बड़े भैया, माननीय महासमुंद जिला के शान पवन चंद्राकर जी, जो आज हम जैसे छोटे छोटे कलाकार ला एक बहुत बड़े कद में, जितना ओकर कद हे, ओकर से बड़े बड़े कद में और बड़े बड़े स्थान में लेके बिठाइस। आज एकर बदौलत छत्तीसगढ़ के जिला तो अलग रहे, लेकिन अलग प्रांत में भी बड़े भैया पवन चंद्राकर के सानिध्य में ये पारसमणि मानस परिवार हे तौन जगह मिले हे। मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के मोर बड़े भैया आदरणीय मरार समाज के एक बहुत ही सियान पुरुषोत्तम पटेल जी ला, धन्यवाद देथों कृष्ण भैया जी ला, धन्यवाद देथों पूर्व सरपंच धनराज भैया जी ला। हमला कैमरा में कैद करके बहुत दूर तक श्रद्धा के नाम से चलने वाला यूट्यूब के माध्यम से कैमरामैन और बहुत ही प्यारा साउंड सर्विस, हमर संग में सदा सहयोग प्रदान करने वाला पोस भाई के और आपके ग्राम में हर समय वो साथ देने वाला मीनाक्षी साउंड सर्विस, सबो के श्री चरण में पारसमणि मानस परिवार पुरानी बस्ती राजधानी रायपुर के ओर से सत सत वंदन हे, जय जोहार हे, जय श्री राम। आवा, मोर तो गोठ ला 12 महीना सुनथो, मोला छोटे छोटे चीज में यहाँ आए के मौका मिलथे। ओ साल अपन नी आए रहिस त मोला भेजे रहिस बड़े भैया ह। एकर आदत हे, जेकर अपन नी जात तेकर मोला भेजथे, अउ जेकर मैं नी जांव तेकर अपन आथे, अब पवन अउ परस दुनों झन ल दुनिया के मन खोजत रथे, ते नी आस पवन, त परस ल भेज, परस नी आथे, त पवन आ। अउ जहां जहां स्थान में भैया दमदारी के साथ बोलथे, आज भी एकर आवाज, एकर शान, वो जइसने कथा बोलथे, ओकर आज भी शान शौकत हे। 30 साल अनवरत रामचरित मानस ल चलाए के बाद हर मंडली मधुरमा मानस परिवार से निकल के आज बड़े छोटे से अंकुर लेके बड़े बड़े पौधा बने। एक बार जोरदार ताली चाहूं मोर बड़े भैया पवन चंद्राकर के लिए, जो हम छोटे छोटे कलाकार ला एक रूप दे जाथे और आपके ग्राम में एक छोटे से वादा करे हे, जे बात ला भरे समाज में, मंच में भी बोलना, ये बहुत दरिया दिल हे। काबर सबसे पहली मोला बोलिस कि पारस, एक अइसन अंकुर अउ पैदा होत हे, जो मोर लोक कला मंच में बजात रहिस, जेकर नाम वो राकेश पटेल रिहिस हे। वास्तव में मोला सबसे पहली किहिस कि पारस, एला तोर स्टूडियो में ले, संस्कृति विभाग में ले, और वहां से परकोम से कइसे वो अंकुर पैदा कर, ताकि हमर नाम हो और नाम रोशन हो। चलिए, मैं चाहूं अइसन मृदुभाषी और सदाबहार व्यक्ति बर एक बार जोरदार ताली और होना चाहिए, जो आपकी शान शौकत जगह ल बना के चले। मैं ज्यादा नहीं गोठियाऊं। अब भैया कहे कि 2 घंटा बैठबे कि 2 घंटा घलुक बैठों, ओकर तो आदेश सर आंखों पर हे। रात भर कही तहू ल बैठों दादा, मैं काय कर सकथों, मुखिया बैठे। अउ यहाँ कोरोना महामारी में तुमन ह रचना रचे हो ते बहुत बड़ी बात हे। काबर ते नी पतियाबे, कोरोना ह अच्छा अच्छा हस्ती ल बिगाड़ दे रही। 8-9 महीना ल हमला कोनो नहीं पूछत रही दई हो, खखा गे रहे। हाँ, बड़े बड़े मंडली मन आलू गोंदली बेचत रही। हाँ, बड़े बड़े व्याख्याकार ह दार ले लो कहाय, शरम लागे। 12 महीना लंका कांड, उत्तर कांड के कथा बतइया दार ले लो कहित कइसे लागे? अब मोला गाना गा, व्याख्या कर पारस कि पवन भैया बैठारथे। अब यहाँ कोरोना में अइसन मजबूरी आ गे रही, त साग सब्जी बेच के कति करा कहूँ मैं मुरई ले लो कि। हमरे पेट वाला कुल्फी बेचत रही। अतका स्थिति परिस्थिति तक, लेकिन एक गर्व के साथ बोलना चाहूं, पवन भैया फेसबुक में लाइक करे रिहिस, बात ल सुरता करथों। कोरोना महामारी हले कि दुनिया गारी दिस, लेकिन कोरोना महामारी हे तो जीना सिखा दिस, मनुष्य ला कैसे जीना चाहिए, वो एक आदर्श ल बता दिस। हाँ? कैसे जीना चाहिए? कोरोना महामारी वो बात ल बताइस, जेला हमर सियान मन कहाय। हाँ? नाचा म बैठने वाला हमर भैया मन सब बैठे, पुरुषोत्तम भैया मन कहाय, का कहाय? अरे, इही हमर परकोम हे रे, इही हमर देश हे रे, इहें राम, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ चारों धाम रे, खोज के देख बेटा, परकोम में हे राम रे, कहाँ जाबे बेटा चारों धाम रे, कि कहाय? हाँ, ये सियान मन कहाय, लेकिन ये सियान मन के बात ला लात मार के दिल्ली चल देन कमाए बर। टक टिक टक टिक, कहाँ मिलथे पैसा? दिल्ली में। कोरोना आइस तहन दिल्ली वाला मन लात मारिस तहन कटकिट कटकिट फेर परकोम में आ गे। कहाँ रहे? स्कूल में। कामे रहे? क्वारंटाइन में। बचाइस कोन? परकोम। अरे मानव, खोज के देख, कहाँ हे भगवान राम? हृदय के पट ला खोल के देख कि तोरे घर में लक्ष्मी, तोरे घर में वैभव, तोरे घर में चंडी, काली, सरस्वती के वास हे। एक बार तो कर रे विश्वास रे मानव, खोज के देख, भगवान तोर घर में हे, खोजे बर लागथे। हाँ? ये बात ला सिखोइस। दूसरा बात ये सिखोइस, पैसा कम हे त कम खर्चा कर बेटा, नहीं तो का लॉकडाउन में कोनो नहीं दे रे, बीड़ी नहीं पतियाय कोनो। भगवान कसम, बीड़ी पियइया मन ल देखे हूँ, एक एक कड्डा, दू दू कड्डा धरे रहय नी, एक ठन बीड़ी ल 5-6 दिन ले पिए, एक घाव पीतिस तहन ओला बुथा के चुप्पे फेर राख दे रहय, फेर एक कन पीतिस बिहान दिन, हाँ, एक हफ्ता ले एक बीड़ी ल पीना मतलब छोटे मोटे हस्ती के बात हे जी। ये कोरोना उहें तक लान दे रही। अब कोन गारी नहीं दे जानथस, वो हा गारी नहीं दे जेला फायदा रही। पुरुषोत्तम भैया काबर गारी दिही? दुकान वाला 5 रुपया गुड़ाखू ल 100 रुपया में बेचे, हेरे गे रे सोच दी। ये काबर गारी दिही? त उसने कई झन मन नहीं गारी दे, वो तो अगरबत्ती जलाई, भैया के मैं तोखी करे हूँ, लेकिन कई झन, हाँ, मोर बड़े भैया ल पूछ, हाँ, भीम खोज में मेडिकल हे, लक्ष्मी मेडिकल, हमर बड़े भैया के, पवन चंद्राकर के बड़े भाई के, वो बताइस, भीम खोज के दुकान वाला 15 लाख कमाइस कथे गुड़ाखुर में, भगवान कसम 15 लाख। वो हैदरी अउ अगरबत्ती जलइया, अवइया अचानक फेर आ जाथे भगवान अप्रैल में कि के। वो नहीं गारी दे। दूसरा बात सिखोइस, तोर ले बड़े अगर बगल में खड़े हे बेटा, त ओकर खान ला मत धर, ओकर सम्मान कर। जे दिन ओकर खान ला धरबे, ओकर सर्दी खांसी तोर ऊपर आ जाही। वो बात ल बदे। तीसरी बात ये बताइस, मुंह मास्क लगा दिस, मुंह ल बंद कर दिस, नाक अउ मुंह ल बंद कर दिस, कान ल खोल दिस। सोच, नाक अउ मुंह ल बंद कर दिस, कान ल खोल दिस। अब ये सोचो, जब तोर नाक तनी ल वायरस ह खुसर सकथे, ते कान तनी नी खुसरही, एला काबर उघरा राखे हे? अटकाए बर। खाली ओला अटकाय बर राखे हस। एकर से साफ संकेत मानस के राजन, सदा रामायण पढ़त हो। हाँ, हनुमान जइसे, हाँ, देख, मास्क लगाबे त मुंहू बेंदरा कस दिखथे, मास्क लगा के दर्पण ल देखबे, मुंहू बेंदरा कस दिखथे। हनुमान जइसे सेवकाई कर, हनुमान जइसे निष्ठावान बन, हनुमान जइसे राम भक्त बन, तब जाके हनुमान सही जिंदा रबे, नहीं तो चले जाबे। सब झन चले गिस तइसने। आज वो बताइस कि बेटा जीना कैसे कर। कोरोना सिखा दिस आदमी के जीना क्या है। और आज भी आपसे बड़े मैं नहीं हूँ, हाँ, आपसे बड़े मैं नहीं हूँ। काबर आप जमीन में बैठे हो, आप जमींदार हो, मोला त यहाँ चौकी ऊपर बइठार दे, मैं चौकीदार हूँ। चौकीदार के नियम, पहिली जमींदार के पाँव परथे दई हो। आवव, वही वंदना के साथ में, जेकर अनेकों नाम है, अनेकों नाम के साथ में आप श्री के चरण में वंदन करों। तिही हा माता, तिही पिता वो, तिही जगदम्बे भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे भरोसा ये महामाया, गावत हँव रामायण माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। माया में पगला, माया में भैरा, माया में मैं भुला गेंव वो। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तिही हा चंडी, तिही हा काली, तिही आदि भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे कोरा के मैं हा लइका, करत हँव गोहारी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। बोलो दुर्गा मैया की। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। बोलो शीतला मैया की। वैभव देवैया है वैभव लक्ष्मी, धन देवैया धन लक्ष्मी वो दाई। धन देवैया धन लक्ष्मी वो दाई। धन देवैया धन लक्ष्मी। हे शक्तिदायनी, हे वरदायनी, विद्या देवैया सरस्वती वो दाई। विद्या देवैया सरस्वती वो दाई। विद्या देवैया सरस्वती। तैं हा संपूर्ण, हे अन्नपूर्ण। तैं हा संपूर्ण, हे अन्नपूर्णा। तैं हा बसे कण कण में भवानी, नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। बोलो खल्लारी माता की जय। कलि मल ग्रसे धर्म सब, लुप्त भये सत ग्रंथ। दंभहि निज मति कल्प करि, प्रगट किए बहु पंथ। बोलो बजरंग बली महाराज की। चलिए एक बार जोरदार ताली बजाओ। एक घांव बने बजाओ ना, एक घांव बजाओ प्लीज, एक बार वो बस देखा। अतका बेरा ला दू दिन ले सुने हो सुंदर सुंदर गोठ ला, तो आखिरी में भैया किहिस कि उत्तरकांड के गोठ ला गोठिया किहिस, त मैं उत्तरकांड में आय, सात कांड के आखिरी हे उत्तरकांड। त मैं कथा संगे संग बताहूं, लेकिन एक कथा काकर ए, काग भुसुंड अउ गरुड़, कौआ अउ गरुड़ के। त कौआ कतक सुंदर गोठियाइस होही गा, कौआ कतक गोठियाइस होही। लेकिन कौआ के बात ला गरुड़ ह सुनते बहुत बड़ी बात। मैं मान लो जाए कौआ हूं, आप गरुड़ हो, हाँ? त गरुड़, यहां पर बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, कौआ ह जब कथा किहिस, तो कोन सुनत रहिस? कौआ सुनत नहीं, सुनने वाला हंस किहिस। हाँ, सुनने वाला हंस। तो हंस कइसने पक्षी हे? दूध अउ पानी ल मिला के दे दे, दूध ल पी देथे, पानी ल छोड़ देथे, वो हंस हे दाई। अब एकरे बीच में मैं ह रामचरित मानस के कलयुग के चर्चा ल करों, जहां हमन भक्ति के प्रभाव और भक्ति का होथे तेला। काग भुसुंड जी गरुड़ ल बलइस अउ बइठार के कथे, ते का सुनना चाहत हस गरुड़? त गरुड़ कथे, मैं राम कथा तो सुन डारे हों, मैं सोचत हों आघू के युग ह कलयुग हे, कथे महाराज कइसे चलही कलयुग ह? बने चलही, मइनसे मन खात पियत रही, परे रही। वो त कलयुग के परंपरा हे। जेकरा पाबे तेकरा सट्टा पाबे, जेकरा पाबे जुआ पाबे, झगरा लड़ाई मारपीट, हाँ, अहंकार, अभिमान, ये सब कलयुग में बास करही। कोनो प्रेम नइ करे, हाँ? देश विदेश के मन आके राज करही, अपन देश के सम्मान नइ करे, दूसरा विदेश के राज करही। ये बात ला कहाँ रखे? रामायण में रखे, हाँ? लंका का हे? विदेश हे, हमर देश के नइ होय। अउ भारत कोन हे? हमर देश हे। अउ भारत में कोन हे? छत्तीसगढ़ हे। अउ भारत के बेटा कोन हे? राम हे, हाँ? अउ राम के दई कोन गांव ले आय? छत्तीसगढ़ ले। सीता ल चोरा के कहाँ लेगिस? विदेश। विदेश के माईलोगिन मन के कोई सम्मान नइ रहिस। करिस एको जगह सम्मान देखे हस? हाँ? जे समय में माता सीता अउ लक्ष्मण तीनों झन निकलिस, ओतके समय में विरह करत घूमत, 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 घूमत सुमनखा आगे, अउ सुमनखा उतर के का किहिस जानथस भगवान राम ला? देख, विदेशी औरत मन कइसे गोठियाथे, अउ हमर भारत देश के मन औरत मन कइसे गोठियाथे। वो का किहिस जानथस? तो सम पुरुष न मो सम नारी, यह विधि लिखि संजोग बिचारी। तुंहर सही पुरुष नहीं, न मोर सही नारी नहीं हे। आप मन मोला पत्नी स्वीकार कर लेते तो अच्छा रही। इसने फपथे। भगवान राम खड़ेच हे बगल में, सीता कथे, भगवान राम हे, अतका ल सुनिस तहन भगवान राम सीता ल झांक के देखिस, निहार के देख के कथे, सीता ते बता, बने कहाथे? त सीता कथे, मैं का जानहूं महाराज, ते मोर स्वामी हस, ते जान। अब त भगवान कथे, ते जान कथे, तोला पूछत हों, देख ना, बड़ा विचित्र हे, कहाँ के विदेशी माईलोगिन आगे, रंग रंग के गोठियाथे, तुंहर सही पुरुष नहीं, मोर सही नारी नहीं कथे, ये फभत हे कथे। सीता कथे, मैं का जानूं, तोर ऊपर हे, अब ते जइसे जानबे तइसने हे, तुंहर तो परंपरा आथे, तीन तीन झन राखथो कहिके। सीता किहिस गा, तोर सियान राखे तीन झन, तहूं राख ले दू झन, मोला का टेंशन हे? त भगवान हे तौन जइसे विदेशी औरत ये बात ल बोलिस, तो काम वासना के रूप में बात बोलिस। तो कहीं भी अगर अइसे चर्चा होथे, तो हमर भारत देश में मर्यादा पुरुषोत्तम राम के संस्कार में हे, तो सबसे अपने अर्धांगिनी के ओर निहार के देखिस, वो काम के ओर नहीं, रति के भाव देखते हुए माता सीता ल निहार के देखिस, ओकर बाद डायरेक्ट बोल दिस, मैं हा ऑलरेडी शादीशुदा हों, मोर भाई हा कुमारा हे किहिस। काय किहिस दाई? कुमारा। कुमारा। कु याने पृथ्वी, मार याने समाप्त। मोर भाई ला पृथ्वी ल समाप्त करे के योग्यता प्राप्त हे। जा। बोला। सुमनखा टिक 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 एकदम आगे, वो भारी सुंदर बने रहा, बोल के मीठ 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 मीठ। हाँ। विदेशी गा, बाल वाल एकदम डाई वाई करे रहिस होही। एकदम अइसे सुमनखा कथे, आप मन के जइसे पुरुष नहीं, वास्तव में बड़ा सुंदर हो, नटखट हो, बड़ा चुलबुला हो, नैन में तुंहर गुस्सा हावे, फों फों करत रहथो, आप मन ला मैं पति बना लेथों, बढ़िया रही। देख, भगवान के लीला कहाँ के चर्चा करत हों मैं। हाँ। सुमनखा के बात ल सुनिस तहन भगवान के कथे, लक्ष्मण, बड़ विचित्र माईलोगिन हस वो। मोला पति बना ले, पति बना ले कथे, मैं ओकर सेवक हों, अउ मोर सन बिहा करबे चपरासी सन में। 12 महीना सेवा करहूँ, गोड़ हाथ ला लगड़हूँ, मैं लगड़हूँ, वो दुनिया भर के काम बूता करही। हाँ, मोर घर के माईलोगिन ओकर सेवा करही, वो सीता ल देखत हस, हाँ, कपड़ा लत्ता सरी धोवही, तोला अस्तरी चलवही, दुनिया भर के रंग चंग कर, लकड़ी वकड़ी भिनवही, छेना वेना सब ल भिन के ते रांध कूट के देबे, मोर सन बिहा करबे? ओकर सेवक सन में सेवकाई करबे, ओकर सन बिहा कर। एक तनी वो रिद्धि बैठी, एक तनी सिद्धि बैठी, दंदन ले ओकर वो सुंदर अकन दिखत, ओकर सन जाके बिहा कर। वातावरण देखिए वहां पर, लेकिन भगवान हे तौन बड़ा निष्कर्ष मर्यादित ला ला के खड़ा करिस, अउ मर्यादित ला ला करके हाथ उठा के सिर्फ इशारा करिस। अब इशारा में लक्ष्मण हे तौन समझ गे, इशारा ला आप समझ सकथो, जे इशारा ला समझ गे ओकर बन जाथे। हैं? ये दे इशारा राखे, हरियर जलत त गोठियाबे, पीला जली त 5 मिनट, लाल जली त हम चुपचाप उठ के जाबे। कोन कहाथे? पवन भैया, ये इशारा हे। हाँ। ये इशारा ल ते समझ गे, तेकर बन गे। त मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, बड़ा सुंदर भाव से कथे, कहाँ इशारा करथे जानथो? सरपंच अउ सचिव बइठे हे अउ सरपंच कोनो सचिव ल इशारा करही तो सचिव समझ जाथे कइसे, बस वो पुलिया के 20 बोरा सीमेंट ल बेचना हे कि, अब बेच देथे बेचारा। वो इशारा ल समझ गे हे, अउ वो इशारा से बनथे। भगवान राम हे तौन इशारा करिस, नाक अउ कान ला काट दिस, जो मर्यादा पार करथे, वो नाक कान ला कटा डारथे। वहां बाबा गोस्वामी तुलसीदास बड़ा सुंदर भाव से किहिस, जेकर बहिनी के नाक कटा गे, ओकर का इज्जत हे? रावण के कोई नहीं, वहां रावण के चुनौती दे रहिस। अउ यही लीला ला आप देखत देखत आए हस गड़ोर। अब मैं वो कलयुग में वही भगवान के लीला ल फेर लेके जात हूं। अगर मान लो जाए कलयुग के राम के कोनो सीता गंवा जाही त कइसे करही राम? भगवान कसम कहत हूं, वो नी खोजे सीता ल। हाँ, परन दिन वो संगीता ल धर के आ जाही, लेकिन नी खोजे। अब ई कलयुग के गोठ ल मैं का, कलि मल गरसे धर्म सब लुप्त भय सतगन, दंभहि निज मति कल्प करि प्रगट किए बहु गन। धर्म के नाम से लड़ाई होही, अउ का होही? हाँ, अपन अपन धर्म ल बड़े करही। अब पाखंडी के जमाना रही, पाखंडी कोन ल कथे वो? हाँ, आज भी होथे पाखंडी मन के, दाई मन जल्दी लुभाथे। हाँ, हमर के त हमर दाई उद्दे लुभा जथे। जतका फूल कांस के थारी अउ माली मन ल दान कर डारिस। वो पाखंडी मन आए आहे ती। हाँ, मोर बेटा गिरह टोराथे हो, मोर बेटा दूर देश में जा रथे दाई, अइसे कि नाम कचरा के ल, कचरा के ल सब ला दान कर दिस। पाखंडी कोन हे? पीला धोती, पीला बंगाली आगे अउ तोर करा खड़ा हो जाही। हाँ, ते सब बर बने सोचथस, तोर बर सब झन दुश्मनी करथे, तोला नैन नजर करथे, फलाना करी, तहन ते चुपचाप खड़े रहे। बाप रे, ते कइसे जान डरे जी? त ते बने बोलिस गे वह, ते सब बर बने सोचथस, अउ वो सामने वाला तोर बर अच्छा नहीं सोचे। कति मइनसे कही कि मैं सब बर गलत सोचथों कि सब मइनसे रथे। मानस के राजन पाखंडी कल्प, हाँ, पाखंडी के जमाना रही अउ धर्म के लड़ाई होही, मोर धर्म बड़े, मोर धर्म बड़े, अउ इसने धर्म के चर्चा चलत रही कि मानस के राजन बाबा गोस्वामी तुलसीदास से। आज ते काय करत हस? आज खात हस छत्तीसगढ़ के अउ विदेश के संस्कार ला लपेटे हस। खात हस छत्तीसगढ़ के, हाँ, अउ गात हस विदेश के। नहीं सोच न का, रामायण ल पढ़े जाथन, लोग लइका के बढ़िया बढ़िया नाम धरथन, राम, लक्ष्मण, सीता, जानकी, त नी पसंद करे। वो रामायण वाला मन के नाम ला, काय नाम धरथे जानथस? अपन होके, अपन लइका के नाम धरी, माइकल, जैक्सन, डायमंड, जैस्मिन, टॉमी, टूटू, एमन नाम हे? कुकुर माकर बरोबर नाम धरत हे। एमन नाम हे का? नहीं, डायमंड कर देबे तो लइका सोना चांदी बन जाही। खात हे छत्तीसगढ़ के, विदेश के ल गात हे, संस्कार टोटल। हाँ, आज ते विचार करके देख ले, पूरा विदेशी, सब सिस्टम विदेशी। अउ ते मोर रायपुर में जाके देखबे, गुजराती गुजराती में गोठियाही, बंगाली बंगाली में गोठियाही, उड़ीसा के मन उड़िया में गोठियाही, हाँ, गुजरात के, जो जो देश ले आए, यूपी, बिहार, सबके मन अपन अपन भाषा में बात करही। लेकिन हमर एक झन छत्तीसगढ़िया हे, एक झन, वो छत्तीसगढ़िया ना हिंदी में गोठियाय, ना छत्तीस में गोठियाय, हमेरी मारत रथे, उकरे मन कर। एक झन ल रद्दा पूछन त कइसे बताही जानथस छत्तीसगढ़िया? इधर से सीधा जाना, देख ओकर बताय के तरीका ल देख, इधर से सीधा जाना, वहां जाके ऐसे बुलक जाना कथे। वो का बताना चाहत रही? एक तो छत्तीसगढ़ी में गोठिया, नहीं तो हिंदी में गोठिया। इधर से सीधा जाना, वहां जाके मुड़ जाना, सामने वाला गांव परकोम है, कहि दे। नहीं तो इधर से सीधा जाना, वहां जाके ऐसे बुलक जाना, तहन ओती जाके झपा जाना कह। तोला लाज लागत छत्तीसगढ़ी को? अरे घमंड कर, एक ऐसा देश है वो भारत देश, जेला भारत माता के उपाधि मिले हे, और एक ऐसा राज्य जो छत्तीसगढ़, जेला छत्तीसगढ़ महतारी के उपाधि मिले हे। तोला त घमंड होना चाहिए, राम मोर भांचा हे, हाँ, अउ भांचा के दई ते मोर घर, हमर छत्तीसगढ़ ले गे हे, ये घमंड होना चाहिए अउ तोला गर्व होना चाहिए महाराज के राज। लेकिन नहीं होय, आज तो दुनिया रीति चल गे हे। आज शिव शंकर जी के कथा सुंदर पारंपरिक रूप से चलत हे। आवव, उही सुंदर भाव से काग भुसुंड के संग में लेके चलन। महादेवा शंभो। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। भोले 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 भोले, भोले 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 महादेवा। शंभो महादेवा, तेरा डमरू डम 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 बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। महादेवा शंभो महादेवा, तेरा डमरू डम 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 बजता जाए रे हो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। सब जग रखवाला शिव जी, डमरुए वाला जी, डमरुए वाला। ऊपर कैलाश रहना भोलेनाथ जी। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। धर्म जो तारत शिव जी, पापिया जो मारदा जी, पापिया जो मारदा। बड़ा ही दयाल मेरे भोले राम ले महादेवा। ओ शंभो महादेवा, तेरा डमरू डम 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 बजता जाए रे हो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। सर पे तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता। ओ, सर पे तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता। महादेवा। ओ, डम डम, डम डम, नि ध ध रे न नि ध ध रे ध रे नि ध ध रे, डम डम, डम डम, डम डम, महादेवा, तेरा डमरू डम डम, डम डम बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे। ताली बजान वो। ए, इसने विसर्जन करवाबे भैया। अब एमन किहिस गा, हाँ। पारस पटेल होना विसर्जन में, तो अइसने कंजूस बरोबर ताली बजाओ, ईमानदारी से दोनों हाथ ऊपर उठा, चलो सबके सब। अउ गाओ। हाँ, नहीं, नहीं, जेकर जेकर दोनों ठन हाथ हे, ए डहर, ए डहर, ए डहर, एती जतका जन बइठे हो, ईमानदारी से उठाना। ये 2021 के कोरोना महामारी के बाँचे के बाद आखिरी मंडली है ना, ईमानदारी से हाथ उठाना। रेडी? 1, 2, 3। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे, ओ शंभोनाथ रे, ओ भोलेनाथ रे, ओ शंभोनाथ रे। गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ है भूतों की टोली, भोलेनाथ रे, ओ शंभोनाथ रे, ओ भोलेनाथ रे, ओ शंभोनाथ रे। भोले बाबा मैं तो आया, खाली झोली लेके आया, खाली झोली लेके आया, झोली भर दो ना। भोले बाबा मैं तो आया, दर पे खाली झोली लाया, खाली झोली लेके आया, झोली भर दो ना। ये मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे, ओ शंभोनाथ रे, ओ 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 भोलेनाथ रे, ओ शंभोनाथ रे। भोलेनाथ रे, ओ शंभोनाथ रे, ओम नमः शिवाय। मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कहे, बड़ा सुंदर भाव से हमन सबके सब आनंद लेथन। अउ विसर्जन में एकर सेती अच्छा लागथे गा, सब झन नाचथे। अब ओकरे बर पवन भैया हा, कृष्णा भैया, पुरुषोत्तम भैया मन किहिस कि विसर्जन में आबे भई कहिके। ते नी पतियाबे, ये दारी भगवान के दया से अउ पवन भैया के आशीर्वाद से नहीं, मैं हक खा जात हूँ रामायण पढ़त। भगवान कसम भारी गारी देथे मोला, उहाँ ठक दे, उहाँ ठक, जांगर चले ता। अतका कर रामायण दिस, अतका कर रामायण दिस मोला। मैं 23 तारीख के निकले हूँ, 23 तारीख के निकले हूँ, अउ अभी 22 मार्च तक रामायण दे हे, त इसने रामायण दिही त हमन मरबो धुन बाँचबो। हैं? खखा गे, लेकिन खखाए हन त पेट इतना भर गे मानस के राजन, ओकर से सबकी एनर्जी लाए बर कलाकार के जोरदार ताली चाहिए, सम्मान चाहिए, तब जाके हम कलाकार ला मान सम्मान मिलथे। हैं? आज ते विचार करके देख ले, कोरोना काल में का होइस, महामारी में गुरुजी मन बर आदेश निकलिस, काय कि लइका ला ऑनलाइन पढ़ाना हे, हाँ, लइका ला ऑनलाइन पढ़ाना हे। तहन ओकर सियान मन 10-10 हजार के मोबाइल ले हे अतकी बड़ बड़। हाँ, वो लइका मेकरा असन रथे ते अतके बड़ मोबाइल धर रथे। काबर ऑनलाइन पढ़ाई होई कि गा? फेर भगवान कसम कतका बेर पढ़थे त मैं नहीं जानो दादा, लेकिन वो दिन भर फ्री फायर नहीं पबजी खेलत रथे। हाँ? वाह, अंधियार अंधियार में मार, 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 अंधियार में बैठे रहे। अभी वो देख रहा एक झन टूरा कैसे कहा, "दबा बल्लू, दबा बल्लू," कहा था। मैं कहे, "हैं? हैं? हैं?" अब ते सोच सकथस, त ते मोबाइल से संस्कार ला सकथस, संस्कार से ला सकथस। आज ये सब चीज हमन ला बिरबिन बता दिस। ते नहीं पते में मनुष्य मानना चाहिए, हाँ, जानना चाहिए। नहीं त का चलत रहिस पहली, का जानथस? मंत्र रहिस, हाँ, मंत्र पढ़े ल भगवान आ जाए, मंत्र पढ़े ल पानी गिरे, हाँ, मंत्र करे ल हवा आ जाती, मंत्र के ताकत रहिस। ओकर बाद का आइस? तंत्र आइस, तंत्र। त तंत्र का करे? जादू टोना, तांत्रिक मन घूमिन, अलम बनाए, मिठाई बना के खवा दे, मुर्रा फोर दे, पैसा झर्रा दे। हाँ, ओमन ह तांत्रिक रहिस। अब का आइस? यंत्र। ये दे, ये घर घर पाबे। हाँ, एकर चार्जिंग वाला यंत्र, ये दे गोठियात हन पोसराम के, यहू मशीनेच देख। हाँ, गोठिया बर मशीन, सुते बर पंखा मशीन, हाँ, सब बर, धान बोए बर मशीन, धान लुए बर मशीन, धान कुटवाए बर मशीन, खाना बनाए बर मशीन, तोर नहाए बर गरम पानी करे के मशीन, हाँ, सब चीज, सब चीज मशीन के। अभी एक ठन सब ये करे, हाँ, ये यंत्र के पूरा यंत्र। ते नी पतियाबे, अमेरिका में कथे आदमी मन कमी कि ना, रोबोट मन काम करथे कथे, रोबोट, रोबोट जानथस, मशीन ह। होटल में जाबे नहीं, एक ठन बटन ला चपकबे, तान वो टाक, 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 धरा दे, टाक, टाक करत तोर टेबल में लान दे, खाट ले मढ़ा दे। फेर एक ठन बटन ला चपकबे, तान वो रोबोट ह अइसे धर के वो समोसा ले टिलीली, टिलीली, टिलीली करत करत उठाही कथे। फेर एक ठन बटन ला चपकबे, फेर टिलीली, टिलीली करत करत तोर मुंह में लेगही कथे। तान बटन ला चपकबे, तान ते गुपुल, गुपुल खाबे। देख, कतका लाल हे मइनसे ह। हाँ, अमेरिका के मन। अब मान लो जाए बने बने बटन चपकत ह तब बने, अउ कोनो दूसरा बटन ला चपके हस अउ रटार ठान दिस त मशीन के का जी, ब्रेक फेल होगे कहिके। मैं त कथों हमर विदेशी मन अब्बड़ डींग मारथे ना, हमर भारत के मन वो विदेश में जातिस, ए चंदवा चंदवा अनुपम खेर सही रथे तेला, अइसे प्लेटे प्लेट ठाए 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 ओकर चंदवा ल मारतिस, जानतिस कि भारत ला छोड़ के आके डींग मारत हस। आज अगर जतका शांति हे, झूठ नहीं बोलत हों, मंच में बोलत हों, जब हमर अनुज शर्मा ला विदेश भेजे गिस, पूरा सात समुंदर पार करिस विदेश, अउ विदेश ले घूम के आइस, तो डंके दम में कहा वहां बैठे रहा है, अउ बोले मंच में कि अगर पूरा भारत देश से सात समुंदर पार 24 घंटे या 25 घंटा के सफर कर रहिस हो, खाली एरोप्लेन में, ऊपर में, खाल्हे में नहीं उतरे हे मइनसे मन, 25 घंटा ऊपर में रबे ती करे, एक दिन एक रात ऊपरे चले, पूरा विश्व ला घूमे के बाद भी जो शांति अउ सुकून हमर भारत देश अउ छत्तीसगढ़ में मिलिस ना, वो आज तक कोनो देश में नहीं मिलिस। तो हमला गर्व होना चाहिए दाई हो, हमन छत्तीसगढ़ के अन अउ मर्यादा से बने। एक अउ जाथन हमन नवरंगपुर, पवन चंद्राकर ला काबर बलाथे नवरंगपुर में जानथो? पूरा प्रसिद्ध हे। उहाँ के माईलोगिन मन एको झन मूड़ नहीं ढाके, नवरंगपुर जिला में, हाँ, मूड़ नहीं ढाके, इसने बैठे रहा बिना मूड़ ला ढाके ढाके। तो उहाँ के आयोजक समिति, जैसे हमर पुरुषोत्तम भैया, कृष्णा भैया हे, वैसने बड़े बड़े आदमी हे, ओमन बकायदा पवन भैया ल फोन करिस कि पवन भैया, आपके टीम ला लाए जाए। अउ आपके टीम ला काबर लनवात हों, डायरेक्ट बोलत हों, व्याख्या ते कम करबे, लेकिन हमर तनिक औरत मन मूड़ ला ढाके सीख जाए, तुहर संस्कृति ला हमर तनिक कम से कम सीख जाथे तो अच्छा रहितिस पवन भैया। ते मूड़े ढाके बर आ कहिके 20,000 में मूड़ ढाके बलाथे। हाँ, नवरंगपुरी करनी हे, 20,000 रुपया देथे अउ मूड़े ढाके बर पवन चंद्राकर जाथे। त काबर जात होही? काबर आज अगर भारत देश में सम्मान हमर नारी मन के हावे, तो आज एकरे नाम से हावे, सर में पल्लू हे, मर्यादा हे, जेकर कोख से साक्षात भगवान राम जन्म लेके आहे, वो हमर कौशल्या महतारी हावे, जेकर जन्मभूमि चंदखुरी फार्म हावे। तो हमला ये में गर्व होना चाहिए। अउ हमर दुनिया भर के कल्चर ला भुला जा, ते दुनिया भर के नाम वाम ला मत कर। हाँ, अपन देसी ले रख, ताकि तोला अच्छा लगे। जन्मदिन मनाथा त कैसे मनाथा देखे? बड़े बड़े वो, आजकल तो एक ठन बिहा के पुरता खर्चा करथे दादा। हाँ, जन्मदिन मन में देखथों, हमन भारी रामायण पढ़थन जन्मदिन। अउ ते नी पतियाबे, अभी तक मैं रामायण पढ़े हों, जतका छट्ठी में भेजे न पवन भैया, काकरो 6 दिन वाला नहीं होय। साल भर भर के लइका, 1.5 साल, 2 साल के लइका, उहाँ रेंगत रेंगत आथे, अउ हमर के जांग में बइठथे। उसो ओतके बड़ बड़ लइका के सोहर गाबे गा। नहीं त पहिली लइका ले से रामायण में सुताथे, रामायण वाला उठान, तान चंदन लगान, अइसे अइसे झुलान, त ओतक बड़ लइका, ओतका बड़ लइका जब रेंगत रेंगत आथे ते कुछ भी फरमाइशी बोल, कुछ भी फरमाइश कर सकथे गा हमर आगू। अब कोनो जांग में बइठ के मोला सोना के चैन पहिनना हे कही, तान रामायण वाला फंस नी गे, 5000 में बलाए हे सब। कति करा खेत ल बेच के सोना के चैन पहनाबे। त छट्ठी ओतके म समझ में आथे, जतका दिन बनथे। त एक साल में छट्ठी कराथे। अभी त बने कम से कम नियम ल राखे हे। कुछ दिन के बाद बे देखबे, दसगात्र तक बदल जाही। आदमी मरही नहीं, अइसने डोकरी ढाकरी मन तेला डायरेक्ट कर दिही, जे दिन नहा वहा कर से, ले गा हरिंछा में दे, धान वान ल लूबो, तहन हरिंछा में दसगात्र ल मनाबो कही। पैसा कौड़ी होही त। हाँ, इसने कर दी। जन्मदिन कैसे मनाना चाहिए, ये दे। हाँ, कहीं पे अगर देखिए रामचरितमानस में जन्मदिन कैसे मनाए गए। तोर बिनती ला करंव महावीर, सुन ले मोर गोहार। कृपा बरसा तोर दया मा। आए हंव राम दुआर, आए हंव राम दुआर। बजरंग बली, बजरंग बली, तोर डंका बाजे गली गली, गली गली, गली गली, गली गली। बजरंग बली, बजरंग बली, तोर डंका बाजे गली गली। बजरंग बली, बजरंग बली, तोर डंका बाजे गली गली। अरे दुनिया ला दिखाए छाती चीर के, दुनिया ला दिखाए छाती चीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। अरे दुनिया ला दिखाए छाती चीर के, दुनिया ला दिखाए छाती चीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। जय हो। शंकर सुमन केसरी नंदन, राम लखन के प्यारा, राम लखन के प्यारा, राम लखन के प्यारा। अंजन पुत्र पवन सुत नंदन, सुग्रीव के बने सहारा। सुग्रीव के बने सहारा, सुग्रीव के बने सहारा। ये जरूरत हनुमत ला मंदिर के, ये जरूरत हनुमत ला मंदिर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। जय हो। दानव मारे सुर ला संहारे, आगी बरे जी लंका। आगी बरे जी लंका, आगी बरे जी लंका। सीता माई लक्ष्मण भाई, जग में बजाए तैं डंका। जग में बजाए तैं डंका, जग में बजाए तैं डंका। ये बानर रूप भारी हवे शरीर के, शरीर के। बानर रूप भारी हवे शरीर के, शरीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। ये हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हाँ, हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। बोल दे सियावर रामचंद्र की जय। एती देखो न वो, कोन ला देखत हो? एती देखो न वो। अउ मन तो फेयर एंड लवली लगा के बइठे हन, देखो ना। नहीं, कथा प्रसंग कहीं गीत संगीत मन हे, त तुंहरेच मन बर अतका बइठे हन का? ओती का, ओती होत होही जितने होत होही तितने। वो संसार के रीति हे ना। कोई न कोई जगह कहीं राम रामायण में कुकुर कटायन होथेच। अउ तोरेच नहीं, हर जगह, कइसे भइया? बिल्कुल हर जगह हे भाई। हाँ। कोन कोन पदोना मन पदोत हो रे? कोन कोन दू झन टूरा मन हरे कथे, मैं देखत हंव दू झन कोन हे। हाँ, हाँ। देखो बेटा हो, तुम तो समझ जाओ, सुधर जाओ। एक आदर्श गांव हे परकोम हा, अउ हमर जइसे आदमी मन इहाँ कहीं कोई धन दौलत के लालच में नहीं आनी हे। एक बढ़िया गांव के कथा, अब बढ़िया गांव के बढ़िया व्यक्ति के संतान हो ना, तो बढ़िया करम करो तुम। काली भी देखत रहे, कुछ कुछ टूरा टानका मन अड़बड़ झगड़ा लड़ाई करे के उदिम करत रहे। हाँ, इतना मार पड़ही नहीं तो होश ठिकाना गायब हो जाही। थोड़ा सा सभ्यता से रहा, हमर घर के हमर माँ, बहिनी, बेटी सब बइठे हे। चल पा। जाने, इतना मारही ना जानदार हो, फेर ओकर मारे पवन चंद्राकर। हैं? नहीं, देखे नहीं आते हम। मानस संस्कार सिखाथे। अगर 2 दिन तक कहीं कहीं चीज ला बोलना हो मानस के प्रति, ओकर सेती रामायण में देखे, आज रामायण के बात ला कोनो मानथे? हैं? आज अगर लोग लइका मन ला सुधारे के प्रयास करबे त नहीं सुधरे, हैं? वो देखे तो ओकर तो चुंदी कटिंग में तोर दिमाग खराब हो जाही। हैं? गोल वार चंचन ले काट के देख रजिया, जमारा पोय का छोड़ दे रथे अतकी। अउ वहू ला, अच्छा, छोड़े हे बने कर रथे, वहू ला अइसे मशीन में उठा दे रथे, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुरफुर, फुरफुर उड़ात रहे कि। वो लइका ल पूछबे, "काय बाबू?" कबे ते फैशन हे, कथे, "फैशन हे बेटा, टेंशन हे।" कोनो जगह झगड़ा लड़ाई होय ल अइसे रब रब ले धर के भका भक मार खाथे। अउ झगड़ा लड़ाई होत रथे, तेकरा जाके देखबे, उसने वाला मन बिकट मार खात रथे। हाँ, वो तो अइसे रब रब ले धराए रथे। बने सही कटिंग में रथे त नहीं धराथे, ओरिजिनल धरा रथे जमा के, काली मैया धरे नहीं, वो राक्षस ल तीसने जम जम ले। हाँ? अच्छा, तोर मन के जींस लेबे तो लइका नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। अउ कोन सा जींस लेथे? दोनों ठन माड़ी चिराए रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रहे, पूरा कनिहा म नहीं रहे, आधा धुले रथे। तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही कि। ओकर बाद भी मीट मीट रेंगत रथे, आधा बेल्ट लगा के जाने मन बने कही के। एकन बने पहिन रहती तब कइसे रेंगती ते। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हों, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा हो गे ते सादा, जवान हस ते करिया। लेकिन हमर रायपुर में देखथों दादा, अतकी जतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला, ये तोर मुड़ी हे धुन बगीचा हे। ऊपर में गोंदली बोवत हते हैं। अच्छा, लड़कच मन के बात थोड़े वो, लड़की मन घलू 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। हैं? या। जय साहब, इसने में मन मोला इनाम दे दिही का जी? अतका जोर से बात, हाँ, 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी दादा बिरोनी बिरोनी में का हे ते? अगर हमन इसने इसने चीज ला एकदम अच्छा, एकदम जरूरत से देखथन, हाँ, देखबे, धारावाहिक भी देखत रही ना, सास कभू बहू थी वाला, निस बहू कभू सास थी, अइसे वो धारावाहिक ला देखत ओकर सास ह, त ओकर बहू कइसे रथे जानथा, एकर ले कम नहीं हो कि वहू प्रतिज्ञा ल देखत रथे। हाँ? अउ दोनों के मुकाबला, अच्छा, जो भी टीवी में देखाय जाथे कोई भी चीज हे, त इसने झन कर, वो ले स्पष्ट रूप से राखथे, वो लेखक मन के काम हे। अगर पवन भैया यहाँ बैठ के सब चीज ला बतात हे, तो वो चीज ला अपन जीवन में भोग चुके हे। हाँ, वो जीवन में प्रैक्टिकल हो चुके हे, ओकर बाद वो बात ला बोलत हे कि बेटा, ये काम गलत नहीं हे पारस, ये काम करना उचित नहीं हे, ये मार्ग से अलग जा। ये सियान मन के सत्संग करे के बात हे। आज ते बता, एको दिन बैठो का इसने? एको दिन बैठो, नहीं बैठो। आज बैठे हो अउ साल भर इंतजार करे के बाद पहले गांव बतात हों परकोम, जिहाँ भयंकर सुंदर श्रोता अउ भयंकर सुंदर संस्कार के साथ आज भी मैं पुरुषोत्तम भैया मन ला, कृष्ण भैया मन ला, पवन भैया मन सन, तुंहर गांव के बात की बात हे, बड़े बड़े गांव में जाथन ना, खेरता बाजार हथन, वहां भी आपके गांव के नाम लेथन, ये छोटे मोटे बात हे। अभी दारी जाबो त झगड़ा लड़ाई होथे कि बताबो। हाँ, इसने इसने मारपीट होथे जी कि बताबो। मानस के राजन, कलयुग में अगर रामायण सुनने वाला मन अइसने हो जाही, तो रामायण के कतका धुले ग्रंथ हो जाही। एकरे सेती काकभूषण जी गरुड़ ल कहे, गरुड़ सुनत ह तो सुन, लेकिन कलयुग के जो महामारी हे अउ कलयुग के जो प्रकोप हे, तो भयंकर रही कथे, भयंकर। अउ आज वो कलयुग के प्रकोप से आज देखत, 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 देखत जात हन, तो वास्तव में धीरे, धीरे, धीरे कोरोना महामारी हे, ये कंट्रोल करके राखिस, लगाम ल खेद दिस दाई हो। हाँ, कंट्रोल कर दिस। का किहिस? सौ भागनी विभूषण हीना, विधवा के सिंगार न बीना। हाँ, का किहिस? कलयुग कइसे रही? नारी मन ल संस्कार दिस। अच्छा देखो, जो बात सीखे के लइक हे तेला बताथन हमन। घर के मुहटा में एक लोटा पानी राखे करो, पानी में ताकत हे। नजर डीठ वास्तु दोष ला खींचथे दाई हो, पानी राखे करो एक लोटा। हाँ, नहीं देखबे पानी के ताकत ला, ओदे कर एक्सीडेंट होइस, पानी नहीं पिया तहन मर गे। अउ हमर गांव के एक झन तरिया में बूड़ के मरिस ते ह, पानी पी के मर गे। वो बिन पानी के मर गे, पानी पी के मर गे, सोच सकथस पानी के ताकत ला। अच्छा, सब बूता करे करो, काकरो चप्पल ला झन चोराए करो। हाँ, काबर? ये गुठवा के नीचे में शनि के वास होथे, ये कलयुग के प्रकोप। गुठवा के नीचे में शनि के वास होथे, ये हथेली, हथेली में शुक्र के वास होथे। तब लक्ष्मी माता विष्णु भगवान के पाँव ल दबाथे, त कति करा ल दबाथे? गुठवा करा ल दबाथे। कति करा ल? गुठवा करा ल। मान लो जा शनि होही, त शुक्र के प्रभाव से वो भाग जाही। आज ले सुन ले रहा पर कोम के मन, जब भी अपन पति के पाँव दबाना हे, त गुठवा करा ल दबाए करो, अउ अब्बड़ पीथे खाथे, त ओकर टोंटा ल दबाए करो। मतलब सहीच के नहीं कहत हों, डरवानी गा। ये चीज ह स्पष्ट लिखा हे। हाँ, त का कि सौभागिनी, हाँ, सौभागिनी के सुंदर भाव देखिए, बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, सौभागिनी विभूषण हीना, विधवा के सिंगार न बीना। सुहागन देखबे, मैं देखे हों भाई, आजकल के मतलब, हमर दई चूरी पहिने ना, जब तक नावा चूड़ी जब तक पूरा नहीं जाथे, तब तक पुराना चूड़ी नहीं तोड़े। चूरी पहिने। का नाम हे पारस? कचरा भाई। हाँ, तोर मौसी के। कचरी। देखे, एक कचरा एकर दाई के नाम हे, एकर मौसी के कचरी नाम हे, अउ तोर नाम का हे? मोर नाम पारस। देखे, एक कचरा अउ कचरी कोख ले पारस निकले चटा। हाँ, नहीं देखबे ना का? चूरी पहिनी, जब तक नवा चूड़ी नहीं जाही, तब तक पुराना चूड़ी नहीं तोड़े। अउ चूरी पहिन के सके त चूरी पहनाने वाली रही, पहनाने हो तेकर पाँव परे, मोला अइसे आशीर्वाद दे कि मैं सदा सुहागन रहूं। ये संस्कार रहिस। अब उसने आए तब कइसे करथे जानथस? हमर मन घर, हाँ, अब हमरे बिहा कर दी तब बहू आए त 5 फीट के टिकावन दर्पण आए। हाँ, यहू हाथ के खलखल लेर दिही, यहू हाथ के खलखल लेर के आगू में मढ़ा दिही, अउ दर्पण ल देख के मीट मीट देखत रथे, मुच मुच करत रही, ए दे ल पहिनहूं त बने दिखहूं का, हरियर ल पहिनहूं दिखहूं बने का, वो अब्बड़ बेरा ल सोचत रथे। हाँ, जब तक कि कलई सुन्ना रथे। अब विचार करो, कलई कब सुन्ना होथे? आप समझदार हो। हाँ, जे समय में ओकर पति के स्वर्गवास हो गे, भरे समाज में तालाब में लेके जाही, ते रो डार, गा डार, लेकिन उठा पटक जो भी कर, ओकर चुड़ तुड़ी ल नौ ठाकुर तोड़थे, वहां पे कलाई सुन्ना होना चाहिए दाई हो। लेकिन एला फैशन बना डरिन। सांटी टीके, सांटी के मतलब का रही? जइसे ये कड़ी कड़ी जुड़ के सांटी बने हे, ये दे, इसने सांटी रहा हे। जइसे ये कड़ी कड़ी जुड़ के तोर पाँव म शोभा हे बेटी, वइसने जाके ते ह पूरा ससुराल ला संजो के राखबे। हाँ, पूरा सब ला एकता करके राखबे बेटी, मोर सांटी के मर्यादा राखबे बेटी, कहिके सांटी टीके। अउ अब का टिकथे? पाइजेब नी त पायल। अब पायल टिक के का कथे? ये दे बेटी, तोर पाँव म पायल टिकत हों, जाते साठ सास ससुर ला घायल करके फेर मइके आ जाबे वो। इसने का? दू ठन बिछिया टिके, कभू एड़ी के रिस ह तरवा म चढ़ गे, तोर पाँव ह डगमगाय ल धरही बेटी, एक कन ते मोर बिछिया ल निहार के देखबे, तोर मुड़ के रिस फेर एड़ी म आ जाही, लेकिन तोर पाँव नी डगमगाय बेटी, मोर बिछिया के सम्मान करबे। ये बिछिया के सम्मान रहिस, ये नारी मन के संस्कार हे, बहुत सारा अर्थ हे। हाँ, सिंदूर आधा मइके, आधा ससुराल अउ बीच में मर्यादा के रेखा दाई हो, सोझे नी मांग भरे जाय। हाँ, आधा मइके, आधा ससुराल अउ बीच में मर्यादा के रेखा। हाँ, अब ओकर बहू कइसे भरथे जानथस? पूरा मइके रथे दे तनी एक कन ससुराल रथे, नानकुन टिकली कस लगाय रहे। त मानस के राजन, ये संस्कार ला कलयुग के भाव देते हुए काकभूषण जी कहाथे, आवव, प्यारा से भजन आप सबके बीच में रखे के प्रयास करत। बड़ निक लागे तुलसी के बानी जी, तुलसी के बानी, जिहाँ राम लिखथे वाल्मीकि ज्ञानी। धीरे धीरे। जय हो। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। ला, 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 ला। बड़ निक लागे तुलसी के पानी जी, तुलसी के पानी, जिहाँ राम लिखाथे वाल्मीकि ज्ञानी धीरे धीरे। बड़ निक लागे तुलसी के पानी जी, तुलसी के पानी, जिहाँ राम लिखाथे वाल्मीकि ज्ञानी धीरे धीरे। दुरिहा काबर तीर मा आना जी, तीर मा आना, तहूँ संग मा मोर भैया भजन लगाना धीरे धीरे। दुरिहा काबर तीर मा आना जी, तीर मा आना, तहूँ संग मा मोर भैया भजन लगाना धीरे धीरे। मानस के गंगा में डुबकी लगा ले, तन ला तैं धो ले संगी, मन ला उजरा ले। मानस के गंगा में डुबकी लगा ले, तन ला तैं धो ले संगी, मन ला उजरा ले। बड़ निक लागे तुलसी के बानी जी, तुलसी के बानी, जिहाँ राम लिखाथे वाल्मीकि ज्ञानी धीरे धीरे। दुरिहा काबर तीर मा आना जी, तीर मा आना, तहूँ संग मा मोर भैया भजन लगाना धीरे धीरे। लख चौरासी मा मानुष तन ला पाए, दुनिया में आके भैया माया मा भुलाए। हो, लख चौरासी मा मानुष तन ला पाए, दुनिया में आके भैया माया मा भुलाए। बड़ निक लागे तुलसी के बानी जी, तुलसी के बानी, जिहाँ राम लिखाथे वाल्मीकि ज्ञानी धीरे धीरे। दुरिहा काबर तीर मा आना, तीर मा आना, तहूँ संग मा मोर भैया भजन लगाना धीरे धीरे। तहूँ संग मा मोर भैया भजन लगाना धीरे धीरे। तहूँ संग मा मोर भैया भजन लगाना धीरे धीरे। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। ला, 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 ला। सियावर रामचंद्र की जय। तो बाबा गोस्वामी तुलसीदास की ही, अशुभ वेश भूषण धरे, भक्ष भक्ष जे खाही, तेहि जोगी तेहि सिद्धि नर, पूजत कलजुग माही। कलजुग ला का बताइस? मांस के भक्षण करने वाला व्यक्ति ज्यादा मिलही तोला। जोगी, जटिल, जो भी साधु संत रही, वो मांस के भक्षण करने। कइसे रही? आज तो विचार करके देख, हाँ, आज झांक के देखबे, अतका कन पोल्ट्री फार्म हे, अतका कन हे, लेकिन धान भाई खाने वाला तिहार के दिन नीच पूरे, तिहार के दिन खंगेच जही वो, ओकर कर नीच रहाय। अब सोच सकथव, पहली गरु गाय खतम होय त गिधवा आय मांस खाय बर, काय आय? गिधवा। अब गिधवा मन खा के जाय। अब कोनो जगह देखथस एको ठन गिधवा नहीं दिखे। काबर? गिधवा के कहना हे कि हमसे भी ज्यादा खाने वाला अउ गिधवा अउ आगे हे। कोन आगे? मानव। हाँ, गिधवा से भी ज्यादा मांस खाने वाला। पहली बता, रसोई कहाय घर ला, काबर? शुद्ध भोजन बने। हाँ, तो घर में रसोई रहाय, तो भाजी रांधे रस मिले, भांटा रांधे रस मिले। अब बहू बेटी आय ते मन काय कथे? किचन, माई किचन। हाँ, काबर वहाँ चिकन बनथे रोज दिन। त यहाँ भोजन के भी सब चीज चेंज होगे। काग भुसुंड जी गरुड़ जब बताइस तो गरुड़ तो अकबका के कथे, भगवान, एकर कोई उपाय बता। उपाय बताहूं, लेकिन पहली सुन तो दे कलयुग के का बात हे। हाँ, आज ते विचार, घर में घर बनाही, नहानी वहानी में इतना खर्चा करही, टाइल्स वाइल्स हो, गरम पानी वो, शैम्पू वैम्पू राखे के सरी। अउ जिहां खर्चा करना चाहिए रसोई घर में, वहां कहीं नहीं करे, जबकि वहां शुद्ध चाहिए। का? दूध, मही, घी, मीठा, हाँ, मेवा मिष्ठान कहाँ रहना चाहिए? रसोई में। लेकिन वहां नहीं रहाय। अउ वहां नहानी में भारी अकन शैम्पू वैम्पू, करिया गोरिया सरी सब चीज मन रही। अब का चीज होही? तो गरुड़ जी हे तउन कलयुग के बात ल कहे, अउ कलयुग के बात ल पूछते पूछते कथे, मानस के राजन, जे उपकार चार तिन गौरव मान्य तेही, मन क्रम बचन लबार तेही, बकत काली कलमही। हाँ? काली के कलंक जब लगे ल धरे हे, तो एके उपाय हे के, अब वो कौन सा उपाय हे के, भगवान राम के भजन, अउ राम के भजन गाए के बाद में एक कलयुग से भव पार हो जाना हे। तो आज जतका झन सब झन बइठे हावन ना, 2 दिन तक राम के भजन गाए हन, मतलब हमर करोड़ों पाप, सुख समृद्धि सब हमर परकोम में आ गे। हाँ, ये बहुत बड़ राज के बात हे। ये बता, एको झन जानत रहे हो का मोला? नहीं जानत रहे। कब जानेन? पवन भैया ल पूछेन त, पवन भैया ल मैं कब जानेंव? रामायण पढ़ेंव त। अतका दिन ले त मैं जनम धरे हंव, 35 साल के उमर होगे, 35-36 साल, त नहीं देख डारथेंव। पवन भैया तक आज कब जानेंव? भक्ति के प्रभाव से प्रण, जहां भी देखेंव पवन भैया ला, तो मानस मन से ही, अलग से अइसन कोई जगह में देखेंव का? नहीं। तो जब कब सत्संग में होथे, तो सत्संग के जो प्रभाव हे, मानस के नाम से लोग जानथे, मानस के नाम से आज श्रद्धा स्टूडियो ल जानथे, अउ मानस के नाम से श्रद्धा स्टूडियो आज इतना आगे बढ़ गे हे, तो जहां भी सर्च करबे, तो श्रद्धा स्टूडियो में बड़ा सुंदर सुंदर भक्तिमय प्रस्तुति ल देखबे। काकर नाम से? मानस। इकर मन के माध्यम से हमन जान, ते बात ल जान सकथत नहीं हो। तो जहां भी अगर भक्ति भाव हो, तो काग भुसुंड जी गरुड़ ल कथे, गरुड़, ते ध्यान से सुनत रह, कलयुग में सिर्फ श्रद्धा रही, लेकिन भक्ति कोनो जगह नहीं रहाय। अउ आज सिर्फ श्रद्धा हवे अउ भक्ति नहीं हे। भक्ति हे? कति करा हे भक्ति? बल्कि जगह जगह भट्ठी हे, पर भक्ति नहीं हे। हाँ? देखे, इहां त का भीड़ हे, उहां जाके देख। हाँ? कहाँ जाके देखबे? नंदिया कोप्पर जाके देख। अउ इही भट्ठी के नाव ले नर्रा मन माने मारपीट होय। वो दे, बता, सोच सकथस कहाँ तक ला सकथे? हाँ? तेनी पतियाबे, अइसे, अइसे, अइसे नहीं, पूरा थोड़ा सोचे लाग जाही तोला। अकेला काफी रथे। अभी खट्टी में जब बइठे रहेंव भैया, तो श्याम केसरवानी आय रहिस। अउ श्याम केसरवानी आके बढ़िया सुंदर संदेश दिस, अउ वो भट्ठी गोठ ला मोला गोठियाब किहिस, अउ का किहिस, ते उहां जाबे त उहों कबे किहिस, काला, तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू भट्ठी, तोला पी के सुतों उतान रे मोर गांव के दारू भट्ठी। छोटे बड़े चुनाव में भैया तोरेच रहिथे कमाल, तोर बिना नहीं जीत सके कोई माई का लाल। दरभा मन ह नाम धरे हे बड़ सुघर चेपटी, तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू भट्टी। तोर बिना सगा सोदर के नहीं होवय सत्कार, तोर आगू में खीर पूड़ी हर हो जाथे बेकार। तोर बिना नहीं निपटे काकरो घर के छट्ठी, तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू भट्टी। तोला पी के मरहा घलो हा गोल्लर सही हुकरथे। इसने चिल्लाथे, देखबे, तोला पी के मरहा घलो ह गोल्लर सही हुँकरथे, बने बने काम में आके उही मन हुल्लड़ करथे। तोर परसादे बेचागे मोर बाई के पैर पट्टी, तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू भट्टी। हाँ, देख। आज ओकरे जमाना होगे, तो साफ गरुड़ कोई कागभुसुंड जी गलत नहीं बोले हे, जो युग में बीतत हे वो बात ला प्रमाण करे हे। तोर तो संस्कार तोर ऊपर हे कि कैसे जीना हे, लेकिन जेकर रहमत जुड़ जाथे मानस के राजन। आवा प्यारा से भजन के भाव रखते हुए आपके सुंदर आनंद लेथन। तेरे दरबार में झोली लेके आया, तेरे दरबार में झोली लेके आया, झोली लेके आया साईं, मेरे साईं। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है, तेरी रहमतों का दरिया, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है साईं, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है साईं, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है साईं, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। मुझे भीख मिली रही है साईं जी, मुझे भीख मिली रही है तो काम चल रहा है, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है, तेरी रहमतों का दरिया। उसे क्या मिटा ये दुनिया, जिसे आपने नवाजा साईं। उसे क्या मिटा ये दुनिया, जिसे आपने नवाजा साईं। उसे क्या मिटा ये दुनिया, जिसे आपने नवाजा साईं। उसे क्या मिटा ये दुनिया, जिसे आपने नवाजा। नक्शे कदम पे तेरे साईं जी, नक्शे कदम पे तेरे ये गुलाम चल रहा है। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है, तेरी रहमतों का दरिया। मकसद, मकसद। नि धा धा रे, नि धा धा, पा न गा गा, नि सा नि सा, सा रे, आ, आ, आ। मेरी जिंदगी का मकसद तेरे दर की हाजरी है। साईं। मेरी जिंदगी का मकसद तेरे घर की हाजरी है। तेरा नाम चल रहा है साईं जी, तेरा नाम चल रहा है, मेरा नाम है। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है साईं। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। साईं, तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है साईं। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। मुझे भीख मिल रही है साईं जी, मुझे भीख मिल रही है, तो काम चल रहा है। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। तेरी रहमतों का दरिया सरेआम चल रहा है। सियावर रामचंद्र की जय।